जमाने में कहते थे देश मालवा। वहां का राजा हुआ गदरभ सेन। पिंगला भरतरी का किस्सा तो सुना होगा, पर इनकी वंशावली सुन लो, ये कौन थे, कहां ते आए, कहां के राजा थे, क्यूकर क्यूकर कहाणी बणी। पहली रागणी मैं अकेला सुना रहा हूं, उसके बाद सारी आमे सामे की होगी, क्योंकि पहली रागणी में ये निचोड़ है कि ये किस्सा कहां से शुरू हुआ, कहां से, कौन थे ये। सुनिए, कहानी आपके समझ में आएगी। आइए। इस मालवा राजपुताना एक रमणीक शहर उज्जैन हुया। देश मालवा यानी कि मध्य प्रदेश, रजपूतों का देश, एक रमणीक शहर उज्जैन, जहां महाकालेश्वर महाकाल का भी धाम है, वहीं के राजा थे ये। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुया। के कहाणी बणी? किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा एक राजा गदरभ सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। इंद्र कौन? देवताओं का राजा। इंद्र का लड़का गदरभ सेन। राजा इंद्र स्वर्ग लोक में बैठा है, उर्वशी हूर मेनका अप्सराएं नाच गाना कर रही है। गदरभ सेन बेटा था, वो सभा के बीच में आ गया। तो कुछ देवता बोले, भाई राजा इंद्र, आपके बेटे को तो इतनी तमीज नहीं है कि जिस महफिल में बाप बैठा हो, बेटे को जाना नहीं चाहिए। या तो आप जाओ या अपने बेटे को भेजो। गुस्से में आके इंद्र ने श्राप दे दिया, रै गदरभ सेन, मेरा बेटा है तू, कोई और होता तो भस्म कर देता। जा, मैं तेरे को श्राप देता हूँ, स्वर्ग लोक के लायक तू नहीं, मृत्यु लोक में जा। उज्जैन नगरी में आया और उज्जैन नगरी का राजा बना गदरभ सेन। एक लड़की पानमदे नाम की लड़की से शादी करता है। और कैसा राज था, कौन इनके पैदा हुए, सुनिए पहली बात में। ओ कैसे? ओहो। जित बकरी पाणी पिया करती, उड़ै शेर पिया करता। शीलवती पानमदे राणी, जिसको कह पतिव्रता। शीलवती पानमदे राणी, अरे जिसको कह पतिव्रता। जेठा बेटा हुया भरतरी, दुनिया में चक्कर फिरता। मैनावंती कन्या जन्मी, रूप नै देख चांद डरता। एक मैनावंती कन्या जन्मी, अरे रूप नै देख चांद डरता। वे पाप अर पुन नै तोल्या करते, पाप अर पुन नै तोल्या करते। जैसे चकवा बैन हुया, किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गदरभ सेन हुया। पहली संतान लड़की हुई, लड़की का नाम धर दिया मैनावंती। फेर बेटा हुया, भरतरी नाम धर दिया। मैनावंती जवान हुई तो मैनावंती का ब्याह किसके साथ करा और उसके कौन औलाद हुई, ये दूसरी बात में सुनिए। कैसे? आहा। और मैनावंती कन्या जन्मी, दिन दिन कला सवाई। धारा नगर के पद्मसेन की गैल्या करी सगाई। वेद विधि और मंत्र पढ़ के ठाट बाट धर ब्याही। उसके जन्म्या गोपीचंद, चंद्रावल कन्या जाई। उसके जन्म्या गोपीचंद, चंद्रावल कन्या जाई। उसके जन्म्या गोपीचंद, चंद्रावल कन्या जाई। और इतना अरसा बीत भूप के, इतना अरसा बीत भूप के, बीमारी बदखैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, अरे राजा गंधर्व सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुया। गोपीचंद की रागनी भी सुनी होगी। गोपीचंद भरतरी के भाणजा था सगा, मैनावंती का लड़का। यहां से कहानी शुरू होती है। अब कहानी बनेगी, वरुण देवता के आशीर्वाद से राजा गंधर्व सेन ने गाम के गोरे यानी के गाम के बाहर दो तालाब बनवाए, दो तालाब, स्विमिंग पूल। और वे कैसे? एक जनाना और एक मर्दाना। जनाने में रानी और औरतें नहाएगी गाम की, और मर्दाने में राजा और मर्द नहाएंगे। लेकिन लोगों, यहाँ गलती हो जाती है राजा रानी पे। सुनिए, यहाँ से कहानी शुरू होती है। कैसे? गाम के गोरे बने सरोवर, वृक्ष करे ठंडी छाया। एक जनाना एक मर्दाना, तालाब भूप ने बनवाया। राजा रानी नहाया करते, ईश्वर की फिरगी माया। मर्दाने में रानी नहाली, जनाने में राजा नहाया। मर्दाने में रानी नहाली, जनाने में राजा नहाया। उस राजा की तो रानी बनगी, राजा की तो रानी बनगी। रानी का गुडमैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा, एक राजा गंधर्व सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा, राजा गंधर्व सेन हुया। ये उल्टा पुल्टा काम राजा रानी ने कर दिया। मर्दाने में रानी नहा ली और जनाने में राजा नहाया। वरुण देवता का श्राप लग गया, अर श्राप भी उल्टा पुल्टा किसा लग गया। मर्दाने में रानी नहाई और जनाने में राजा, राजा की तो रानी बन गई। यानी कि राजा की शक्ल जो थी वो बदल के रानी जैसी बन गई, मूछ साफ, चिकना हो गया राजा। और वह रानी, रानी के मूछ लिकड़ आई। 9 महीने तक किसी को कोई खबर नहीं होया के रानी राजा की शक्ल में, राजा रानी की शक्ल में। राजा दरबारों में जावे, सारी प्रजा मुंह ढक के आसा देखे, राजा लिपस्टिक लगा रहा है। रानी ने देख के दासी बांदी के, ओहो, आ तो राजा रानी के लत्ते ओढ़ के आ रहा है। सबके सब दिमाग खराब सबका। 9 महीने के बाद नारद मुनि ने आके यो भेद खोल्या, उनको बता रहे, थारे श्राप लगे हुए, श्राप ने काट ल्यो। क्यूकर कटेगा? बोले, न्यू कटेगा श्राप। अरे 9 महीने तक बहू बना रहा, जब राजा को ध्यान हुया, अपने मन में सोचण लाग्या, क्यूकरड़ा भगवान हुया। अपने मन में सोचण लाग्या, क्यूकरड़ा भगवान हुया। राजा रानी चाल पड़े, दो बार स्नान हुया। सारी प्रजा राजा परेशान हुया। सारी प्रजा हंसी उड़ावे, क्यों राजा परेशान हुया। अरे सारी प्रजा हंसी उड़ावे, अरे क्यों राजा परेशान हुया। इतना दुख दे दिया हर ने, इतना दुख दे दिया हर ने, ना राजा पे सहन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। नारद जी ने दोबारा स्नान तो करा दिया और दोनों असली रोल में आ गए, लेकिन दुनिया जो हंसी उड़ावे थी, एक दिन राजा पे सहन नहीं हुआ, हार्ट फेल हो गया राजा का और गंधर्व सेन की मृत्यु हो जाती है। अब रानी पानमदे अपने बेटे भरतरी को बुलाती है। यहाँ इस बीच में एक लड़का और पैदा हुआ जिसका नाम धरा विक्रमाजीत, विक्रम कहते थे उसको। विक्रम को बुलाया, भरतरी को बुलाया और रानी पानमदे ने भरतरी के हाथ पे हाथ धर दिया विक्रम का। बोली, बेटा, तेरा बाप मर गया, अब मैं नियम के अनुसार सती होऊंगी, मैं भी मर जाऊंगी। ओ भरतरी, वचन दे, तेरे छोटे भाई विक्रम की आंखों में आंसू भी नहीं आने देगा, माँ बाप की कमी नहीं छोड़ेगा। भरतरी कहता कि माँ, मैं मरने मर जाऊंगा, लेकिन मेरे भाई विक्रम की आंखों में आंसू आ गया तो माँ, मेरा जीना ही बेकार है, मैं तेरे को वचन देता हूँ। वचन भरवा के माँ मर जाती है, सती हो जाती है। के कहानी बनी, के बता दिया। कैसे? जेठा बेटा भूप भरतरी, 14 विद्या पास हुया। नारद ने आके कथा सुनाई, राजपाट में त्रास हुया। 6 साल का, 6 साल का विक्रम था, माँ का सुरगवास हुया। पिंगला, लोगो पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते यो सत्यानाश हुया। ये पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते सत्यानाश हुया। और पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते सत्यानाश हुया। और मांगे राम हरि की भक्ति, मांगे राम हरि की भक्ति, मांगे राम हरि की भक्ति, दिन प्रतिदिन रैन हुया। किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। और देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। अरे किसी श्राप से इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुया। लोगो, विद्या पास हुआ, नारद ने आके कथा सुनाई, राजपाट में त्रास हुया। 6 साल का विक्रम, माँ पानमदे का सुरगवास हुया और पिंगला लाया ब्याह के भरतरी, आड़े ते सत्यानाश हुया। मेहरबानो, पिंगला क्यों ब्याह के लाया भरतरी? इसलिए लाया कि 6 साल का छोटा भाई है, इसको माँ की जरूरत पड़ेगी। देखना, पिंगला को ये शर्त लगाई कि पिंगला अपनी कूख ते बच्चा पैदा नहीं करेगी, सारी जिंदगी विक्रम को अपना बेटा बनकर पालेगी। बोल मंजूर हो तो। पिंगला ने हाँ भर दी। मेहरबानो, मैं बता दूं, ये पिंगला को गलत बताया जाता है, लेकिन पिंगला कभी गलत नहीं थी। गुरु गोरखनाथ ने भरतरी को कहा था कि आप नौ नाथों में एक नाथ हो, घूम लो, लेकिन अंत में आपको संत बनना पड़ेगा, बाबा जी बनना पड़ेगा। एक रोज गुरु गोरखनाथ दरबारों में आते हैं। 3 दिन तक इंतजार करा भरतरी, अपनी रानी पिंगला के मोह में इतने पागल हो गए थे कि दरबारों में आना जाना भी बंद कर दिया था। उसी दिन गुरु गोरखनाथ ने असली पिंगला को तो अपहरण कर लिया और एक पिंगला की छाया बना के पिंगला को भरतरी के साथ छोड़ा था। एक लड़का जिसका नाम अनिरुद्ध था, उसको कोतवाल की नौकरी दिलाता है अपनी पैरवी लगा के, के भरतरी, ये मेरा चेला है, इसको तू कोतवाल की नौकरी दे दे। तो कोतवाल की नौकरी दे दी थी भरतरी ने गुरु गोरखनाथ के कहने से उस सईस को। समय बीता, एक रोज विक्रम स्कूल से पढ़ के घर आया, राणी पिंगला के महल के भीतर बड़्या, बोले, "रे खोल के किवाड़ बड़ गया भाभी जी के महल में, मैं आया था सैल में।" ज्यों ही महल के भीतर बड़्या, कमरे के भीतर गया, तो पिंगला राणी के साथ उस कोतवाल को गलत हरकत करते हुए वो छोटा देवर विक्रम देख लेता है। आंखों में आग के अंगारे आ गए उस बाळक के, अर जोर के बोले, "रे कौन है तू?" विक्रम की आवाज सुन के कोतवाल तो भाग गया। अब वो भाभी पिंगला अपने खोट को, अपने पाप को छिपाती हुई उस विक्रम के कभी लाड लड़ाती है, कभी धमकाती है, कभी उसे प्रलोभन देती है। क्या सवाल जवाब होते हैं देवर भाभी के, आइए। ओ पिंगला भाभी, ए भाभी, सुणदी कोन्या? अरे देवर। हाँ। क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 2 भी नहीं बजे। तो मेरी छुट्टी तो 1:30 बजे होया करे भाभी। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर तू स्कूल से जल्दी आ गया है तो आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। आज तो मेरे साथ अंदर महल में चल और आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी। अच्छा। जी। माणस खाणी, तेरे हाथां का तो पाणी भी नहीं पीऊं मैं। अरे क्यों? के के गंदे कर्म करे तू महल में? मैं? हाँ। मैं क्या कर रही हूँ? तू नू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल कोई भी नहीं था। देख ले, कोई होगा। अरे मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी ना, आज कोई बांदा था। कोई बांदा तो था नहीं, थोड़ी देर के लिए ताऊ जरूर आया था, चाय खातर आया था और 5 मिनट में चला गया था। ताऊ ना, कोई और था भाभी? कोई भी नहीं था। सच सच बता दे। देवर। हाँ। फालतू मत ना बोले, देख सच बोल रही हूँ, मेरे साथ कोई भी नहीं था। कोई और था भाभी? कोई भी नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। अच्छा। तूने बांदी देखी होगी। ये तो बता दे, ना तो अपणा बेरा पाड़ लूंगा मैं। के बेरा पाटेगा तने? सुन ले मेरी बात, सुन। कह दे अपनी बात। हाँ। भाभी। कहिए। रे किस तै तू बतलावे सै? अच्छा। अरे भाभी ना शर्मावे सै। ओए होए। बता दे। बता दूं? हाँ। कह दे। अरे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे सै? अरे किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। अरे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओहो। आहा। ओहो। ओए होए भाभी। देवर। हाँ। मुझे तो लगता है तेरी कुछ नियत में ही खोट है। मेरी में? और? क्यों? देख कैसे भाभी के गेल कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। और तो तेरे तो हाड हाड चुभ गए मेरे। तो भाभी तू भी कति भिड़न नहीं हो रही जा। तू शर्म कर ले, शर्म। हैं। तेरी नियत में खोट है। वो देख, इसकी शक्ल देखो जी, क्यूकर हो रहा है? क्या करे है तू? कुछ ना करता मैं। तो तेरा हाल क्यूकर हो रहा है? बात ने चेंज मत करे, नू बता, तेरी गैल में महल में कोई और था? मेरी गैल कोई भी नहीं था। कोई मोटी मोटी आवाज आती महल में, कोई जन भार्या सा आदमी है। अरे वो मेरी बांदी है, मोटी मोटी है, उसकी आवाज भी मोटी मोटी है। अच्छा। हाँ। गैर मर्द की, अरे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। ओ कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे आज खोलूंगा सारी। सारी बात बता दूंगा। अच्छा। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तेरे दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू करती झूठे फैल से, तू करती झूठे फैल से। और कड़वे प्यार लखावे से। किसते, ओए होए। किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे, अरे, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओए भाभी, ओए भाभी, ओए भाभी, रे भाभी। ओए होए। अरे मेरी सपने। रे भाभी। देख देवर। हाँ जी। मैं हंस रही हूँ, तेरे से प्यार से बात कर रही हूँ। गुरुजी, टू टू मत ना करो, मुझे छो आ रहा है इसके ऊपर। हाँ गुरुजी, आप टू टू मत करो, टू टू तो कोई और ही कर गया। तन्ने बहुत बेरा टू टू कर गया कोई। बिल्कुल सबूत। इतना दिमाग पढ़ाई लिखाई में लगा लेता तो आज तेरा ये दिन ना होते। देख कितना फालतू बोल रहा, देख फालतू मत ना बोले, तन्ने समझा रही हूँ प्यार ते। अच्छा। ठीक है, रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ, भाभी। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है, होती है ना जी? मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? शर्म नहीं आती? देख क्यूकर हंस रहा। अच्छे। शर्म नहीं आ रही तन्ने? शर्म तू अपनी कर शर्म। भाभी माँ से इस तरीके से बात कर रहा है, बदतमीज। और भाभी माँ, तू किसे किसे गंदे कर्म करे है महल में? के कर दिया मन्ने? मैं बताऊं? के करा? अरे, म्हारे खानदान की सारी इज्जत माटी में मिला दी तन्ने, शर्म नहीं आती? मैं नू कह रही हूँ, फालतू मत ना बोल, फालतू मत ना बोल, ना तो तेरी नाक तोड़ दूंगी। अच्छा। कि फालतू मत बोल, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी माँ से, अपनी भाभी माँ से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। ओहो, तो निचोड़ दे नींबू सा, निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। हाँ। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पाओगा। मतलब मानेगा नहीं? ना। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब। अरे इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे दरबारा में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? किसते, किसते, किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अरे किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। मैं तुझे आखिरी बार कह रही हूँ। हाँ भाभी। अच्छा, तू सच बताई जरा, तूने सब कुछ देख लिया? हो, सब कुछ जमा न्यू उखड़ू बैठ कर न्यू देख के आया हूँ, बिल्कुल। तन्ने शर्म नहीं आ रही थी, हैं? शर्म? जमा उखड़ू न्यू बैठ के देख रहा। हाँ, हाँ। भाग जाता बाहर। मन्ने देखण में अर तन्ने करण में शर्म नहीं आती? देख, फालतू मत बोल, रिश्ते की मर्यादा रख, ठीक है? इस बात ने भूल जा तू, जो तन्ने देखा सोच, मैंने कुछ देखा ही नहीं, है ना? देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए। तीसरे ने तो पता है, जो कार्रवाई बैठा के गया। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? देख, मेरी बात मान जा देवर, तेरी भी मौज कर दूंगी, तेरी रोज सेवा करूंगी, तेरी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तू सूखा सा हो रहा है ना। शर्म नहीं आती भाभी तन्ने? कैसे? अच्छा, शर्म, देख, छोड़ सारी बात ने और मेरी बात मान जा, फायदे में रहेगा बेटे। अच्छा। हाँ। और नहीं मानूं तो? नहीं मानेगा तो तुझे पता नहीं कि मेरा कोई और रूप भी है। मैं ना मानूं भाभी। नहीं मानेगा? नहीं मानेगा? ना मानूं। मानेगा? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा। थप्पड़? अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे भाभी, देख लिए। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरा बाप मर गया था, छोटे से ने छोड़ के माँ मर गई थी। मन्ने इतना दुख उस दिन नहीं होया, लेकिन आज इतना दुख होया, तन्ने मेरा थप्पड़ मारा भाभी। अच्छा, मतलब मेरी बात मान जा तो तू बच सकता है अभी भी। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे रे, अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, रे छम्मा गुरु की टहल में, तेरे कुछ भी नहीं सुहावे से। किस तै, किस तै, किस तै तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस तै तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अरे किस तै तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अरे किस तै तू बतलावे से? शर्मावे से। विक्रम अपने भाई के पास आता है और भाई की कोली भर ली। बोले, भाई, आज तो नाश हो गया। बोले, के बात? बोले, आज तक मुझे यही नहीं पता कि थप्पड़ लगे का दर्द कैसा हो, आज तो मेरा चांदना सा हो गया। बोले, के बात भाई? बोले, भाई, आज तो न्यू हो गया कि रोता रोता के कह लग्या, ए रे भाई रे, ओ भाई रे। बोल्या, मेरे लाड करणिया मर गे रे। लाड करणिया मर गे रे। भाई रे, ओ भाई रे, मेरे लाड करणिया मर गे रे। मेरे लाड करणिया मर गे रे। ने बोले, भाई, आज या कहाणी बणी, मैं स्कूल तै पढ़ के घर आया, मन्ने सोचा मेरी भाभी रोटी घाल के देगी, पर आज तो दूसरी कहाणी मिली। के बोल्या? पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोचा पुचकारण आई। पिंगला भाभी हाय मारण आई, मन्ने सोचा पुचकारण आई। मेरी आबरू तारण आई, मेरी आबरू तारण आई। लोग चुगलदे फिर गए, मेरे लोग चुगलदे फिर गए। भाई रे, भाई रे, लाड करणिया मर गे रे, लाड करणिया मर गे रे। भाई भरतरी। रे तन्ने लागे से वा पिंगला प्यारी, मैं तन्ने लागू ठग चोर जुआरी रे। तन्ने लागे से। सूं ठग चोरी जुआरी। इस घर में ना इज्जत म्हारी, इस घर में ना इज्जत म्हारी। जणु शेर पिंजरे घिर गए, जणु शेर पिंजरे घिर गए। ओ भाई रे, भाई रे, अरे लाड करणिया मर गए रे। लाड करणिया मर गए रे। वाह। भरतरी अपने छोटे भाई के आंसू पूंछण लग्या, बोले, भाई आंसू पूंछ ले, माँ तै न्यू वचन दे रखा, तेरी आंख्यां में आंसू नहीं आण दूंगा। अरे लाडले, ये राजपाट धन दौलत यो तेरा ही तो सै। हाथ उठा के न्यू बोले, भाई राजपाट मेरा सै। राजपाट धन दौलत थारा, इस घर में मेरा नहीं हो गुजारा। राजपाट धन दौलत थारा, इस घर में म्हारा नहीं रे गुजारा। मात पिता ने सुरग सिधारा, मात पिता ने स्वर्ग सिधारा। तेरे हवाले करगे, मन्नै तेरे हवाले करगे। भाई रे, भाई रे, मेरे लाड करणिया मर गए रे, लाड करणिया मर गए रे। मांगेराम पे न्याय करवा ले, कौन बोल्या के घा करवा ले। मांगेराम पे न्याय करवा ले, कौन बोल्या के घा करवा ले। न्यू बोली जद ब्याह करवा ले, न्यू बोली जद ब्याह करवा ले। मेरे नैण नीर ते भर गए, मेरे नैण नीर ते भर गए। ओए भाई रे, भाई रे, ओ मेरे लाड करणिया मर गए रे, ओ लाड करणिया मर गए रे। विक्रम भाई। जब तक तेरा भाई भरतरी जिंदा है, किसी की हिम्मत नहीं कि तेरे को थप्पड़ मार दे। पर भाई मार दिया आज तो। लेकिन मुझे विश्वास नहीं होता, तेरी भाभी पिंगला तेरे इतने लाड करती है, उसने आज तक अपनी कूख ते बच्चा जामने की सोची भी नहीं, क्योंकि तू हमारा बेटे जैसा है, भाई कोन्या। ना भाई, आज मेरे थप्पड़ भी मारा, लात भी मारी भाई, जुल्म हो गया आज। मेरे सिर पे हाथ धर के कसम खा के तेरी भाभी ने तेरे मारा। भाई तेरे सिर की सौगंध, भाभी ने मेरे थप्पड़ मारा। तो तू देख, भरे दरबार में बुला के रेरे माटी कर दूंगा उसकी। ए पिंगला रानी हाजिर हो। इब भाई, इब आओ। अरे पिंगला, तेरे को शर्म नहीं आई? ये छोटा बच्चा, भगवान के रूप होते बालक, अर तने मेरे भाई के, मेरे कालजे की कोर के तने थप्पड़ मारा। शर्म आनी चाहिए तेरे को। अरे तेरे ते बात करूं गूंगी, बोलती क्यों ना? अरे पिंगला। हंसराज मास्टर जी, ये कमी है आपको। पिंगला, मेरे भाई कै थप्पड़ मारा। थप्पड़? वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? के देखूं, घूंघट काढ राख्या, रामफल बैठा सामी, मेरे ते तो खोल ले घूंघट। देख, देख महाराज। तन्ने देख के तो भूत भी डर ज्या। तेरे बाल बिखरे पड़े हैं, हाँ। चूंदड़ी पाटी पड़ी है, हाँ। यो सूट पाट्या पड़ा है, हाँ। तेरी। बस भाई, बस। सलवार भी पाटी है। पिंगला, हाँ। तेरे कपड़े झीरम झीर है, बाल बिखरे पड़े हैं, इस बात की कि ये क्या हालत बना रखी है? महाराज, ये हाल महाराज आपे नहीं हुआ, अरे कोई कर गया महाराज। चल, ये बात तो बाद में करेंगे, पहले तू न्यू बता, तन्ने मेरे भाई कै थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। अरे के गलती कर दी इसने? गलती? अरे के गलती कर दी तन्ने? बताओ इसकी गलती। मैं बताऊंगा भाई, गलती तो इसकी। मतलब तू इसकी गलती बतावेगा अर या तेरी बतावेगी? ना, पहले मैं बताऊंगा, मैंने तो कोई गलती करी कोन्या। डरे मत तू, मैं खड़्या हूँ, बोल गलती बोल। भाई मैं बताऊं, देख। पूरा दरबार सुणे है। देख कुकरम देख के आया सूं आज मैं, भाई झलके लागे तेरे ताज में, गऊ के ऊपर तेरे राज में करता गधा सवारी देख्या, और म्हारी रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। इसके साथ में? हाँ। पिंगला। के आ के करे है तू, आ आ करती रहती है? महाराज, ये मेरे ऊपर इल्जाम लगा रहा है, मुझे गंदा कह रहा है। मेरे ऊपर इल्जा बिल्जा क्या करता देखा? ये कभी झूठ नहीं बोलता। अच्छा। हाँ। यानी कि महाराज मैं गलत हूँ, मैंने गलती करी है। अरे महाराज, गलती तो मैं बताऊंगी, मैं। बता। और इसकी। बता, तू भी बता। महाराज, दोनों का फैसला करूंगा। ये हाल मेरा आपे नहीं हुआ महाराज, बता। और ना किसी और ने करा महाराज। ये मेरा हाल तेरे भाई इस विक्रम ने किया है महाराज। अरे पिंगला। हाँ। भगवान से डर। अरे तू डर, तेरा भाई डरेगा। तुमने पिंगला रानी को नोच के धर दिया दोनों भाइयों ने। अब मैं मरूंगी, मेरा तो जीना बेकार है, मैं मरूंगी, मैं मरूंगी। अरे रुक जा। और मेरी गैल यो बुड्ढा मरेगा। ए तेरी के भाई। क्यों? इब भी करूं, टेक ले धरती में। भाषण न हो रहा है। और बुला लेना। चल खड़ा हो, चल। मैं समझ गया पिंगला। क्या? मेरी पूरी सभा भी हंस रही है, इसका मतलब तुम सब मेरे साथ मजाक करने, मेरा समय खराब करने आए हो। अरे जाओ, महाराज। घर जाओ। घर? हाँ। अब मैं घर नहीं जाऊंगी, मुझे फैसला चाहिए, इंसाफ, नहीं मैं मरूंगी। चल, चल खड़ा हो। अरे यो कोई जल्लाद थोड़ी, आ जा रानी। ना तो मेरा फैसला कर। इसा जुल्म ना कर। ना महाराज, मेरा फैसला कर, फैसला। आज यही होगा, यही इसी चौक पे। अरे पिंगला रानी, ए क्यों रो रो, रो रो रुदन मचावे से? क्यों रो रो? हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। अरे कौन है ये बदमाश? हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। ए पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। विक्रम से बदमाश। तेरा विक्रम से बदमाश, यो मन्ने सतावे से। ए पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। कौन है बदमाश? पिंगला रानी, भाई है मेरा। रो रो रुदन मचावे से। अरे रानी, भाई है मेरा भाई, गलत बात है। इसने क्या करा? भाभी कै खाज बह री सै। ओए! ये खाज अरे तू कह री वैसा पिंगला, तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देवर भाभी, दिख देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। विक्रम भाई बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राम रतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राम रतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। अरे तू मेरी राणी है, मेरी पत्नी है, इसकी तो माँ बराबर भाभी लागे है, इसके कोन्या ब्याही, मेरे ब्याही है। तो मेरी बात सुन ले महाराज, अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। एक ही है, दूसरी कोन्या। इसने तो महाराज वो दूसरी तलवार बाड़ के म्यान ही फाड़ दी। बीड़ी की भी कांच का डंडा हो रहा है। इसे बोल बोल के राणी न्यू ना करे। फैसला कर दे मेरा आज। देख राणी, हमर तू राजा राणी है, दुनिया हंसे है हमने देख के। अरे हंसे नहीं, इसे बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। बोल बोल के दुनिया ने हंसावे सै। तेरा भाई सै बदमाश। मेरा भाई ना बदमाश। यो विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै। ए पिंगला राणी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे सै। अरे विक्रम। हाँ भाई। देख, तेरे पे गलती तो हुई है कोई ना कोई। भाई, मेरे पे कोई गलती कोन्या हुई। या इतनी बुरी भी कोन्या, मैं इन्हें ब्याह के लाया हूँ, मैं जानू हूँ इसने, इतनी बुरी भी कोन्या कि झूठे फेल बखेरेगी। चाहे तेरे पे इतनी सी गलती हुई, हुई जरूर है। भाई, इतनी सी भी ना हुई मेरे पे। एक काम कर। हाँ। इसका थोड़ा गरम सुभाव है, जब ये छो जा ना, हाँ। इन्हें गुस्सा आवे, ते मेरी भी कोन्या सुनती। इस टाइम या गरम हो रही है पूरी। अच्छा। एक काम कर, तू इसके पायां में धोक मार के न्यू कह दे, "भाभी जी गलती होगी, गरम हो रही है, एक बार ठंडी हो जाने दे, पाछे मैं देख लूंगा।" ओ भाई, तेरी लुगाई अपनी ना आप ठंडी कर, मेरे बस की कोनी। अरे काका, मैं न्यू कहूँ हूँ, तू जाके भाई घर ना बिगड़वावे, गलती मान ले। अरे तो मेरी कोई गलती कोन्या। ओ मेरे बाप, मारवा सुसरा कभी, जब मैं कह रहा हूँ गलती मान ले, बहुत भोली है, एक बार गलती मान ले, पाछे मैं तू देखे फिर के करूंगा। भोली सै। जा। ओ, भाभी। आहा। भाभी। पिंगला भाभी। ओए! दूर रह। Don't touch me, my तन बदन। Not compromise in सपोड़ा ही सपोड़ा। क्या सपोड़ा? सपोड़ा। मेरी बात, एक बात सुन, मैंने सच में तेरी गैल किमे कर दिया? ओ, देख कितना झूठा बोल रहा, कितना सीधा भोला बन रहा। ना, तन्ने ना किया। हाँ। मैं नू कह रही हूँ, अभी भी टाइम है, वक्त है, सुधर जा, सुधर जा। ओहो। हाँ, भूल जा सारी बात तन्ने। अरे असली रूप में आ जाए तो भरथरी दूर है। भरथरी सारी बात सुन रहा, अब तू सुन ले मेरी बात। हाँ। तू आजा असली रूप में तू, नहीं तो तू देख ली तेरा क्या हाल होगा। भाई सुन्या था कि औरत के कई रंग होया कर, आज देख भी लिया। फिर पाप करे और डरती कोन्या, पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। अरे जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। ओ जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। ये रे सत की नैया पार तिरे। हाँ। अरे सत की नैया पार तिरे, ना झूठ के बेड़े चल्या करे। अरे मूरख माणस, दिख मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे, भाई। स्याणा माणस ए भाई या भाभी मेरा झूठा दोष लगावे से। भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई मैं ना बोलूं झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो तन्ने बलोवे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी रो रो रुदन मचावे से। अब न्यू समझ में नहीं आ रही किसकी मानूं। बाबा तू ही फैसला कर दे। हवा सिंह भाई, अच्छा फंसा यार। अच्छा, ये भी फैसला करूंगा, देख। करो। फैसला बढ़िया लगे तो ताली बजा के बताना, ठीक करा, गलत करा। विक्रम, मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। भाई कौन होता है? भाई बाप बराबर। बाप कौन होता है? बाप भगवान के बराबर। ठीक है, तेरा भगवान हूँ। बिल्कुल। पिंगला, मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। पति कौन होता है? पति परमेश्वर। परमेश्वर कौन होता है? भगवान। तेरा भी भगवान और तेरा भी भगवान। जी। विक्रम, मेरे सर पे हाथ धर के कसम खा के, तू सच्चा, तन्ने कोई गलत काम नहीं करया। भाई, तेरे सिर की कसम खा के कहूँ, मैं सच्चा हूँ भाई, बिल्कुल सच्चा, या झूठी। अगर सच्चा ताली बजानी पड़ेगी, सच्चा से तो। पिंगला, तेरा भी तो भगवान लगता हूँ। क्या तू मेरी कसम खा के बता सकती है कि तू सच्ची, भाई झूठा? ना खा सके भाई। हो गया फैसला। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा गो। तो गलत काम हो गया भाई। अरे रुको, रुको, रुको। अब मैं राजा बन के करूंगा फैसला, ना तेरा धणी, ना तेरा भाई। और बन ले आजा। मैं बन लिया, आगे नहीं बनूं। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत, गवाह हो तो पेश कर। सबूत गवाह इसमें क्या करेगा? मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरा कोई सबूत गवाह नहीं। कोई नहीं है? हो जा बात सुन। पिंगला। जी महाराज। क्या तेरे पास कोई सबूत या गवाह है जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे? अरे महाराज, है, आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। ए बुड्ढा ने छोड़ के किसी ने बुला दे ना, यो तो झूठ बोलेगा, तेरे कानी है तो। है महाराज। बता के। मेरे साथ जो बांदी थी उस टाइम पे। अच्छा। मेरी बांदी से पूछिए। बांदी हाजिर हो। भीम टाइप लुगाई। महाराज, पूछिए। के पूछूं, तम इतनी ठाडी लुगाई देखे मेरे भाई का के ब्योंत अर फेर न्यू कह पूछिए, तो हो लिया फैसला। बता, आपने क्या देखा? मैंने देखा महाराज। क्या देखा महाराज? ये गंदी गंदी हरकत कर रहा था महारानी के साथ। देखा महाराज, हो गया फैसला। तो तू लटार की लटार, तू कित थी? मैं तो अलमारी में बड़ रही थी। अलमारी में तू आ गई? हाँ, क्यों ना आई? भाई, या झूठ बोल रहा है। या गोदरेज में बड़ जा है जाके। देख, हंस रही है। सज्जनों, अगर कोई गवाही देते वक्त कोई मुस्कुरा जाए, हंस जाए, तो वो गवाही फेल हो जाती है। ये फेल होगी। अच्छा। कोई मर्द गवाह दे, मर्द गवाह। आजा, यो बैठा, इससे पूछ ले, मैं सच बोल रही हूँ ना? काट दूंगी तन्ने। छोड़ महाराज, एक गवाह और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। महाराज की जय हो। भाई नगर सेठ, बताइए, मेरी पत्नी कह रही है पिंगला कि मेरा भाई चरित्रहीन है, आप क्या कहते हो? ये बहुत गंदा लड़का है। गंदा लड़का है? हाँ जी, शराब पीता है। अरे, तू शराब पीता है? और इसकी बहू के साथ में जो इसकी पुत्र बहू है ना, लड़कियों को भी छेड़ता है। और जो इसकी पुत्र बहू है, उसके साथ में भी गंदी गंदी हरकत करता है ये। विक्रम, भाई ना। ये क्या सुन रहा हूँ मैं? अरे, जब ही तो इसके गुर्दे गल रहे, जब ही कहूँ इसके बीमारी के है यो। जो ही सूख रहा, खावे आठ रोटी महाराज, इसकी जा कहाँ को। देख भाई विक्रम, बात सुन। भाई। इतने सारे गवाह झूठे नहीं हो सकते, कहीं ना कहीं तो तेरे में खोट है। रानी, तू जा, अब देख मैं फैसला करूंगा। ठीक है महाराज। जो तने ये गलत काम करा है, मेरे यकीन हो गया, मेरी पिंगला रानी झूठी नहीं है, तू झूठा है। देख भाई। फैसला करिए। तेरे संस्कारों को लज्जित कर दिया, तेरे गुरु ने जो शिक्षा दी उसको लज्जित कर दिया। इब के बोलेगा, किमे फुट्टे मुंह ते बोल सके? भाई। हाँ। सबूत और गवाह खरीदे भी तो जा सकते हैं। तन्ने क्यों ना खरीद लिए? मैं सच्चा था, मैंने जब नहीं खरीदे। झूठा है तू, मेरी रानी पिंगला सच्ची है। अच्छा। हाँ, और अब सुन, अब भूल गया मैं कि तू मेरा भाई है, तू एक दोषी आदमी है, मैं तन्ने सजा दूंगा इब। ये रे उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी। वा ते भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। ओ बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। मैं तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था भोला भाला। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। और इब तैयार हो जा। हाँ। सजा मौत की। ए रे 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 रे। नहीं देखूंगा कि तू मेरा भाई है। सजा मौत की भरतरी आज सुणावे से, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। भरतरिया के चक्कर में, रांड के चक्कर में, रांड के चक्कर में नाश करावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। राजा भरतरी ने अपने भाई को जल्लादों को सौंप दिया और ये हुक्म दिया कि इसकी दोनों आंखों को निकाल के लाना। भूल जाते हैं कि माँ पानमदे को वचन दिए कि इसकी आंख्यां में आंसू भी नहीं आण दूं। आज राजधर्म पत्नी प्रेम में इतना पागल है भरतरी कि अपने सगे भाई की आंखें निकलवाने का हुक्म दिया और एक कटोरा खून का भर के लाने का हुक्म दिया। और जब वो जल्लाद विक्रम को ले जाने लगा तो चलता चलता जब दरवाजे पर जा लिया, अपने भाई की तरफ एक बार देखता रहा, इसके दिल में थोड़ा सा प्यार जाग जा, लेकिन भरतरी एक भी बात सुनने को तैयार नहीं। जाता जाता दो लाइनें और कह के गया, सुनिए क्या हुआ। भाई, तू मन्ने मरवा दे। सजाए मौत। जल्लादां ने मत सौंपे पर। क्यों? अरे, मैंने तो इतना लाड लड़ाया तेरा, तने यो काम करा मेरे साथ? लाड? तू तो अंधा हो रहा है, उसकी बात, सारी उसकी बात मान रहा है भाई। के तेरी बात याद रख। मेरी बात सुन ले, मैं जा तो रहा हूँ। हाँ। मेरी बात सुन कि आज का बोल्या याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तने बहम लुगाई का। अरे कदे अमृत समझा करता, आज जहर दिखाई दे। अच्छा। आज तू माँ का जाया भाई कोन्या, मन्ने गैर दिखाई दे। जहर, देख मैं जहर, अमृत तो वा लाग रही है कि तने अब। सैव अमृत। हाँ, तो एक काम कर, चलू कर ले, ओक करके पी जावे ना अमृत ने, अमर वे जागो। एक कटोरा खून और तेरी दोनों आंखें, ये मेरा हुक्म है। अरे भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। तेरे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मने। जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मने। कैलाश चंद समझा करता, मेरी गद्दी का हकदार तने। तेरे दीन दुनी ते खो दे तिरिया, तेरे होना चाहिए विचार तने। दीन दुनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तने। कह अमित चौधरी। ए रे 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 रे। रागनी अच्छी लगी तो ताली बजा के आशीर्वाद जरूर दो बहुत। कह अमित चौधरी भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी झूठा यो संसार है। तेरे रांड के चक्कर में, रांड के चक्कर में, तेरे रांड के चक्कर नगर में नाश करावे से। हो पिंगला रानी रो रो रुदन मचावे से, पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। के मारने के लिए कत्लखाने में लेके गया। गुरु गोरखनाथ वहां पहुंच के जल्लाद से विक्रम को ले लेते हैं। एक कटोरा खून और दो आंखें की बात थी। जल्लाद ने एक जंगली हिरण को मारा, हिरण की आंखें निकाली, एक कटोरा खून निकाला और दरबारों में पेश कर दिया। भरतरी के लिए, पिंगला के लिए विक्रम मर चुका था, लेकिन असल में विक्रम जिंदा रहा, गुरु गोरखनाथ के डेरे में रहा। सज्जनो, 12 साल बीत जाते हैं। 12 साल के बाद एक कहानी ऐसी हुई उज्जैन नगरी के अंदर। एक बहुत गरीब ब्राह्मण और ब्राह्मणी रहते थे, निसंतान थे, कोई बालक भी नहीं था उनके। गरीब इतने के खाने को एक दाना भी नहीं। भगवान शंकर की ऐसी कृपा उनके ऊपर हुई कि शंकर भगवान ने ब्राह्मण को एक अमर फल दे दिया कि पंडित जी, इसको खा लो, मृत्यु आपका कुछ नहीं बिगाड़ेगी, आप सदा सदा के लिए अमर हो जाओगे। 100 रुपये हवा सिंह फौजी गादोज ने दिए, 200 रुपये रवि फौजी सियाखुन दिए। बहुत बहुत धन्यवाद। और परमादरणीय बलदेव नाथ महाराज जी 101 रुपये से हमारी टीम को सम्मानित करते हैं। बार बार धन्यवाद। शंकर भगवान ने ब्राह्मण को दे दिया अमर फल। अब ब्राह्मण और ब्राह्मणी में, दोनों में लड़ाई होगी। बामणी कहे, स्याणे, तू तो खा के अमर हो जाएगा, कल ने मैं मरूंगी। बामण बोले, ले बामणी, तू खा ले। बामणी बोली, मैं खा के अमर हो जाऊंगी, स्याणे, तू कल ने मरेगा, मैं कै कै लागूंगी। दोनों का विचार बना के इस अमर फल को कोई नहीं खाएगा, इसको राजा भरतरी को दे दो। देख कितना बढ़िया राजा, अपने भाई तक को नहीं बख्शा, वो न्याय प्रिय है, उसको जीने का अधिकार है। ब्राह्मण ब्राह्मणी ने अमर फल राजा भरतरी को दे दिया। अब राजा भरतरी फल खाने लगा, मन में विचार है, ओ तू तो अमर हो जाएगा, काल ने पिंगला मरेगी, और ऊके मरते तू जी के के करेगा? अमर फल को लेके रानी पिंगला के पास आ गया। पिंगला बोली, साहब तम जाओ, मैं पाछे खाऊंगी। क्यों, बटेऊ गाण का टेम हो रहा था कोतवाल का। राजा भरतरी चले गए। कोतवाल आया। कोतवाल बोले, रानी पिंगला, हम दोनों का प्रेम एक दिन ये बात उजागर होगी और राजा भरतरी को पता चलेगा तो हम बहुत मारेगा, सजा देगा, जान ते मार देगा। रानी पिंगला ने अमर फल उठाया और कोतवाल को दे दिया। कोतवाल, अमर फल खा ले, अमर हो जा, राजा भरतरी पे तेरा कुछ नहीं बिगड़े। फिर अमर फल को कोतवाल ने जेब में डाल लिया। असल में कोतवाल एक कोठे की वेश्या, एक रंडी से प्यार करता था। उस वेश्या के पास गया, मास्टर जी, उस वेश्या के पास गया और कलाजान वेश्या को वो अमर फल दे दिया और ये कह दिया कि कलाजान, तू इस अमर फल को खा ले, अमर हो जा, मैं तेरे को बड़ा प्यार करता हूं। वेश्या अमर फल खाने लगी, मन में विचार आया कि कलाजान वेश्या, तने पता ना कितनी दीन दुनिया का घर बिगाड़ दिया, ये नरक भरा जीवन है तेरा वेश्या का, तू अमर होके के करेगी? मन में वेश्या के विचार आया कि अमर होने का अधिकार किसी को है तो राजा भरतरी को है। वो अमर फल उस वेश्या ने लाके राजा भरतरी को दे दिया। और भरतरी पे जब घूम घाम के अमर फल आए तो दीदे खुल गए। बोला, रे अच्छा, कलाजान तू कहां से लेके आई? बोली, महाराज, मुझे मेरा ग्राहक दे के गया। कौन से तेरा ग्राहक? बोले, जी आपका कोतवाल। कोतवाल बोला, अरे तू कहां से लेके आया? बोला, महाराज पूछे मत, घिट्टी के तलवार, बोल कहां से लेके आया? बोला, महाराज मैं तो दोनों ओड़ तै मरूंगा इब, भेद खुलेगा जब भी मरूंगा, ना बताई तब भी मरूंगा। ले तो सुन ले, यो अमर फल मुझे किसी और ने नहीं, तेरी रानी पिंगला ने दिया है। सजनो, आंख्यां में खून उतर गया। वो भाई के आंसू याद आ गए रे, भाई रोता रोता कह के गया, आज का बोला याद राखे विक्रम भाई का, दुनिया में तै खो देगा वहम लुगाई का। सजनो, तलवार को म्यान में रख के, अमर फल को जेब में डाल के, राजा भरतरी उसी समय अपनी रानी पिंगला के कक्ष में जाते हैं। सारा भेद तो खुल लिया था। बस राजा भी मजे ले रहा है। राणी पिंगला के मुंह तै कहलवाणा चाह रहा है, लेकिन राणी पिंगला बड़ी स्याणी, ना बतावे। क्यूकर ज्यूकर प्याज के छिलके उतरते रहते हैं, इस प्रकार एक एक बात उघड़ती गई और लास्ट में वा बच्ची लिकड़ के आई। सुनिए, राजा भरतरी क्या कहते हैं और क्या पिंगला कहती है, क्यूकर क्यूकर भेद खुला। आइए। हाँ, कहिए महाराज। मैं मेरे राज दरबार में बैठा राजशाही काम कर रहा था। जी। देख, आज तो जुल्म हो गए। कैसे? मेरे सामने यमराज आ गया, यमराज। अच्छा। और यमराज आके न्यू बोला, भरतरी, तेरी उम्र पूरी हो ली। अरे। इब तू मरेगा, कोई तेरा काम धाम हो तो निमटा ले। अरे महाराज, आप क्यों ऐसी बात कर रहे हैं? ये तो मुझे मैं न्यू बोल्या कि यमराज साहब, मैं मेरी राणी पिंगला को बड़ा प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करके ही आया। महाराज। मैं तेरे आखिरी दर्शन करने आया हूँ, मैं मर जाऊंगा अगले आप ऐसी बात क्यों कर रहे हैं महाराज? देखो, मेरे दिल की धड़कन बढ़ गई महाराज, आप ऐसी बात मत करिए महाराज। आखिर आपको कुछ हो गया महाराज, तो फिर मेरा क्या होगा महाराज? तन्ने तो हर कोए डाट ले। न्यू देख म्हारा के हो रहा है। राणी पिंगला, हाँ। मेरी जान बचा ले और तू ही बचा सकती है। महाराज, आप बोलिए तो सही, मैं आपके लिए क्या करूं? मैं कल तेरे को एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल दे गए थे। जिसको खाने से मृत्यु दूर रहती है। हाँ। आदमी मरेगा नहीं। अच्छा। और दुनिया में एक ही अमर फल आया है। महाराज। हाँ। वो अमर फल जो आपने दिया था ना? और दूसरा अमर फल कदे आया ना आवे। अच्छा, तो लेकिन अगर तू अमर फल मुझे दे दे, हाँ। मैं खा लूंगा, फिर यमराज पे मेरा कुछ नहीं होना, वो चला जाएगा और मैं बच जाऊंगा। लेकिन महाराज, वो जो आपने मुझे अमर फल दिया था महाराज, वो तो मैंने जब ही खा लिया था महाराज। ना ना, झूठ बोले है। मैं झूठ क्यों बोलूंगी? अगर तू खा लेती जी। तो तेरे चेहरे का तेज अलग होता। अरे महाराज, अभी भी तेज है, आप नजरों से देखो तो सही। वो तेज तो अलग होता है, झूठ मत बोल। महाराज, मैं झूठ क्यों बोलूंगी? खा लिया? बिल्कुल खा लिया मैंने। ले तो एक और खा ले अमर फल। अरे महाराज, ये कौन सा अमर फल है महाराज? ये तो अगर तूने खा लिया तो यो कहाँ तै आया? महाराज। अब मैं चाहता हूं तू तेरे फुट्टे मुंह तै बता दे, मैंने तो तुझे अमर कराना चाहा। महाराज। लेकिन तूने किसी और को अमर कराना चाहा। आप कैसी बात कर रहे हैं महाराज? चिल्लाने से काम नहीं चलेगा। मैं आपकी पत्नी तेरा पिंगला। भेद खुल गया पिंगला की बच्ची। कैसा भेद महाराज मेरा? और क्या है ये महाराज, ये अमर फल नहीं है? अरे किसको दिया अच्छा। अमर फल राणी? किसी को नहीं महाराज, ना। मन्नै साची साच बता दे। साची साच बता दूं तो सुन ले महाराज। अरे पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्नै बता दे। अगर खा लिया था तो यो कड़े तै आया? ये तो कोई दूसरा है महाराज, नकली है कोई ये तो। वो तो मैं खा किसको गई। दिया, किसको दिया अमर फल राणी, किसको दिया अमर फल राणी? साची साच बता दे। तेरे पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्नै बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, ए साजन मन्नै बता दे। ये विधाता की करनी है पिंगला। जी। मैं तेरे को अमर कराना चाह रहा, तू किसी और को, वो किसी और को, वो मन्नै। आप क्या बात कर रहे हो महाराज, मेरे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा। वो, ये, वो क्या कर रहे हो महाराज? ये वो ही अमर फल असली है जो दे गया था कल रात तन्नै। देखे कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ ही मन्नै। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्नै। किस तै जोड़ी यारी तन्नै, कह दे साची साच मन्नै। मैं ते पति धर्म पे, मैं तो पति धर्म पे कायम सूं। मेरी, नहीं बिगाड़ी जाती मन्ने। पति धर्म पे कायम सूं थारी, नहीं बिगाड़ी जात मन्ने। इसी हो पतिव्रता, देख लियो, ये खसम ने मार के सती हो जा। कैसी बात कर रहे हैं महाराज? अरे पापण, तेरा भेद खुल गया, वो पकड़ा गया तेरा खड़ेऊ। कैसा भेद मेरा? कौन सा भेद? तेरा यार। कौन मेरा यार महाराज? नहीं है। कोई यार नहीं मेरा। नहीं है। कोई यार नहीं मेरा। हरामजादे खड़ेऊ, यो कौन सै फिर? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, दिया कोतवाल ने भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। हो। हाँ जी कोतवाल साहब। महाराज। आ गया। तू पीछे आ। हट। जी। महाराज। हैं? महाराज। हम कैसे महाराज भाई, हम तो फद्दू महाराज हैं, राणी तेरे कन हो रही है। हम तो नुए झूठे महाराज सैं, तू सै महाराज तो। बहुत बड़ी गलती होगी जी। अच्छा। माफ कर दो। मानता है गलती हुई है? हाँ जी। अब सारी बात न्यू बता दे। हाँ जी। मेरे भाई विक्रम ने जिस ओपरे आदमी को देखा था, वो कौन था? वो मैं ही था जी। तू ही था। हाँ जी। शाबाश। इब न्यू बता दे। हाँ जी। वो जो अमर फल था, वो तेरे को किसने दिया? आपकी रानी पिंगला ने। आजा पिंगला, आजा, आजा, फुट्टे मुंह की, आजा। हेलो पिंगला। हाँ। ये कौन है महाराज? तू देख कौन सै? आप कौन हो भाई साहब? हैं? भाई साहब, बहुत बढ़िया। आप कौन हो? जब फंसी में भाई भी कह दे लुगाई, इनके इतबार मत करियो। हाँ। एक मिनट। हाँ। मैं इससे बात करूं महाराज? लो कर लियो, मैं कौन सा थारे बीच में मोदी लाग रहा हूँ। एक मिनट, इधर आ तू। हाँ जी। एक बात बता। हाँ। जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं तुझे ना बुलाऊं महल के अंदर, तो तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया? महाराज ने चार जल्लाद बुलाए, मैं बहुत पीटा। अच्छा। और मैंने सारी बात बता दी तेरे मेरे बीच की। ओ। एक साल पुरानी वाली बात भी बता दी। मतलब तेरे मेरे बीच की जो बात थी वो तने बता दी महाराज को? सारी पूछ ली। सारी बात बता दी? सारी बता दी। अरे तन्ने यो क्या कर दिया मेरा? वो विक्रम वाली बात भी बता दी। ओ तेरी की, अब तो हो लिया नाश। मेरी बात सुन, मेरी जान बचा। अब तेरा कुछ नहीं हो सकता। मेरी जान बचा। अब तू मरेगा। मेरी जान। तन्ने भी नहीं छोड़ेगा महाराज। तूने बहुत गलत करा। अरे बिना खोट मरवाया रानी, बिना खोट मरवाया रानी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में, तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने, इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, अब बन गया तू हत्यारा। मेरी बात सुनिए। हाँ। मौज मैंने अकेले नहीं लूटी। अच्छा। तूने भी लूटी। हाँ, लूटी लूटी पे लटका रहे तू। नाश हो लिया। मेरी बात सुन। हाँ। जैसे तूने विक्रम को मरवाया, अच्छा। मेरी जान तू ही बचा सकती है। ए, तेरी जान बचा दूं अब मैं? तन्ने मेरा भांडा फोड़ दिया, अब कुछ नहीं हो सकता। और तू मरेगा और मन्ने भी नहीं छोड़ेगा, ये पूरा है। त्रिया चरित्र रच के रानी, त्रिया चरित्र रच के रानी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। किस तरिया म्हारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल के लिए सजाए मौत का हुक्म। बता, कोई आखिरी इच्छा है? महाराज, हाँ। मैं आपके पैर पकड़ती हूँ महाराज, मुझे माफ कर दीजिए। मुझसे बहुत बड़ी गलती हो गई महाराज, जो मैंने उस कोतवाल से प्यार किया। महाराज, मुझे माफ कर दीजिए। तू चाहे किमे भी पकड़ ले, इब ना छोड़ूं तन्ने। महाराज। इब ते फैसला हो लिया। अरे पापण कुलटा, कितना प्रेम करया तेरे ते। महाराज, मैं भी आपसे बहुत प्रेम करती हूँ। धन माया में मार के ठोकर कंगले के। अरे, न्यू भी नहीं सोचा तू राणी है। गलती हो गई महाराज। ना, गलती तो मेरे पे हुई जो तन्ने ब्याह के लाया। बहुत बड़ी गलती हो गई महाराज। ना, गलती तो मेरे पे हुई जो तेरे चक्कर में भाई को मरवाया। महाराज। के महाराज की बच्ची? मैं आपकी पत्नी हूँ महाराज, मुझे एक मौका और दे दो, मैं कभी भी जीवन में ऐसी कोई गलती नहीं करूंगी महाराज। मेरे भाई विक्रम को दे देती एक मौका तू, आज मैं तन्ने दे देता। छोड़ो महाराज उसको, अब मैं आपके पास हूँ ना। और तेरे कारण महाराज। तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। पकड़ लई मेरी, पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। ओए, पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। ए परमेश्वर ने भली करी, तन्ने नहीं अमर फल खाया। देख, बोला भी न जा साजन मेरा, जी मरने ने आया। बोल्या भी न जा साजन मेरा, जी मरने ने आया। मेरा हुक्म है कि पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पर गाड़ दो जमीन में। नहीं महाराज। और इसके चेहरे पे शहद और देसी घी गेर दो। रहम करो महाराज। और खूनी कुत्ते और मधुमक्खी का छत्ता तोड़ के इसके ऊपर गेर दो। महाराज। इसको पता चलेगा कि बेगुनाह को क्यूकर क्यूकर मरवा। महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज, ऐसा मत करिए महाराज। तो रानी, वो मेरा भाई था। आपने मेरे सामने, अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज कि आप मेरा जिंदगी भर मेरा ख्याल रखेंगे। तेरे ते पहले एक वचन मन्ने मेरी माँ ते भी दे रख्या था कि भाई की आंखों में आंसू नहीं आण दूं। अरे पापण, मैं इतना अंधा कर दिया, अक भाई की आंख तक कढ़वा ली मन्ने। महाराज, माफ कर दो। मैं तेरी जान बख्शीश करूं, मेरे भाई ने टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? तो मेरा हुक्म एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है महाराज? तो सजाए मौत तेरे लिए भी, मेरा भी हुक्म नहीं उल्टा टे। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। राजा भरतरी का दिल इतना टूट गया, अपनी तलवार निकाली और अपनी गर्दन कलम करने लगे। गुरु गोरखनाथ ने पीछे से आके हाथ पकड़ लिया। "रे भरतरी, क्या करते हो?" बोला, "गुरुजी, मैंने मेरे भाई को मरवा दिया, मेरी रानी को भी मरवा दिया, मुझे भी जीने का अधिकार नहीं है। जब मैं अपने भाई के आंसू ना देख पाया, अपनी पत्नी का फरेब ना देख पाया, तो मैं कैसा राजा हूं?" गुरु गोरखनाथ ने कहा कि राजा तो तू बढ़िया है, अरे अपने आप को पहचानो। शंकर भगवान के नौ नाथ हैं, नौ नाथ, जिनमें से तुम एक नाथ हो। पृथ्वी पे विचरण करने आए थे। इस मृत्यु लोक में काम, क्रोध, मद, लोभ, मोह, ये पांच ऐसे शत्रु हैं, इंसान को जकड़े रखते हैं। अगर इनते आजाद हो जा तो वो गंधर्व हो जाता है। और आप तो काम और पत्नी के मोह में इतने अंधे हो गए। याद करो, आपके दरबारों में आया, मुझसे मिलने तक का टाइम आपका नहीं था। हे भरतरी महाराज, आपकी पिंगला जिसको आपने सजाए मौत का हुक्म दिया, वो तेरी पिंगला है ही नहीं, वो मेरी परछाई थी। और तेरी पिंगला तो मेरे पास है। सजनो, मंत्र पढ़ा अर असली पिंगला सामने खड़ी कर दी। आंख्यां में आंसू आगे, बोला, "गुरुजी, मेरा भाई कहाँ है? मैंने तो मेरे भाई को मरवा दिया।" बोला, "तेरा भाई भी जिंदा, वो भी मेरे धोरे है।" आवाज लगाई और विक्रम भाग के आया। आइए विक्रम। हो। है भाई, देख, मैं तेरे आंसू नहीं देख पाया। कोई बात, मैं कैसा नौ नाथों का नाथ हूँ, जब मैं तेरे अपने भाई का प्रेम नहीं देख पाया, भाई के आंसू नहीं देख पाया। रे लाडले, गलती मानने का हक तो बनता है, ले मैं तेरे सामने हाथ जोड़ के गलती मांगता है भरतरी। कोई बात ना भाई, तू भी जब ऊ रांड के चक्कर में फंस रो तो। सही कह रहा हूँ। पर भाई, मेरी एक बात सुन ले। हाँ। कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले, गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। और ये तिरिया रे, ये औरत अपनी ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। सच्चाई, तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। आज के बाद मैं घोषणा करता हूं कि उज्जैन नगरी का नया राजा वीर विक्रमाजीत है। मैं। राजपाट की ताली ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। जिस दिन राजा बनाया, उसी दिन से सालों की गणना शुरू हुई है, तिथि शुरू हुई। जो साल विक्रमी सम्मत में सुने होंगे बड़े बुजुर्गों ने, उसी दिन से सालों की गणना शुरू हुई। अमित चौधरी ने चिमटा ठाया, हे रे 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 रे। हे रे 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 रे, हे रे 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 रे। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गोरख राह बता दे। ये सांग भरतरी का खत्म हुआ।